छत्तीसगढ़ क्रांति सेना के ब्लॉक अध्यक्ष ईश्वर पोर्ते जी, आपसे हम ये जानना चाहेंगे कि आज जो बैठक हुई, किस मामले में ये बैठक रखी गई थी? यह क्रांति सेना है, यही उद्देश्य लेके चलत हन कि हमर जो छत्तीसगढ़िया भाई मन अतना दुख परेशान में हवे, जितना भी बनिया मड़वारी लगे हैं और किसान भाई मन ला बहुत धोखाधड़ी के साथ जमीन में गिरवी रजिस्ट्री के नाम से एमन पूरा धोखाधड़ी के साथ रजिस्ट्री करवा लिया गए है और एमन ला पैसा भी ले लिया गया है किसान मन से और जमीन भी वापस नहीं करत है। तेकर बर आज हम मीटिंग रख के दे हमन ला आवेदन दिया गिस हे, एकर बर किसान मन के हमन ला काम करके देना है। जैसे कि आप मन जानत हो, पूरा छत्तीसगढ़ प्रदेश में परदेसिया आतंक ले पूरा समूचा छत्तीसगढ़िया भाई मन पीड़ित हैं, परेशान हैं, प्रताड़ित हैं। और आज ये हमर सराईपाली, बसना, पिथौरा ब्लॉक के किसान भाई मन आए हैं कि ए मन के जमीन ला सूदखोर मन के द्वारा, दलाल मन के द्वारा गिरवी रजिस्ट्री के नाम में जमीन ला हड़प लिए गए हे और पैसा दे के बाद भी, चक्रवृद्धि ब्याज दे के बाद भी एमन अपन जमीन ला वापस नहीं पात हे। एकर बर एमन आज क्रांति सेना में आवेदन लगाए हे। एमन के हमन आज बूता ला करबो और आगे चल के सूदखोर मन ला कड़ा प्रहार करबो, डंडा के दम में एमन ले जमीन ला वापसी दिलाबो और छत्तीसगढ़िया भाई मन के समस्या के निराकरण करबो।